सभी री गुड मॉर्निंग शुरू हुई। आज तो सोमवार, पण करणी चाहिजे शिव जी री सेवा, मैं कर दी शक्ति री सेवा। ए मोरिया करे भगवान में अरदास की मैं करूँ, मैं करूँ। भला मिनख रो काईड़ो जरूरत होवे, जेड़े तक तो मिले कोनी, पछे आगे एत पड़ी रे। म्हार लाडू करे महादेव जी री सेवा, वो भी उपरोटा। अयो, हमें थे बताओ न, मैं कहे भगवान ने मनावो, जदी मैं माथे उपड़ोड़ो कपड़ो दीनी जाओ, रात एड़ो मैं उपड़ोड़ो तो ओई पाहो दे गयो। इया डाडी पोतरो री सवारी हाली रामदेव जी रे मंदिर, क्योंकि काले हती ग्यारस। देर में शाम पड़ते म्हारी दुकान माथे आया गिराक, तुरंत कुरकुरा खत्म हुआ, तुरंत गई हेठ दुकान नजदीक है, लेन पाछी बड़ी। और शाम रे टाणे मार्केट री रौनक कितनी मस्त, ओ मैं थाना दिखाई। सुबेरो नजारो कियो तो ओ भी थे देखो रो, देखो, यहाँ लागे बरसात हमें आए, हमें आए, हमें आए, हमें आए, लेकिन ओ भी कपरे हो गई, एक सांट भी बूंद भी को पड़्यो। जमीन एकदम सूखी पड़ी है, देखो जाने कोई उनाळे री है ज्यूं। थे भी म्हारे चैनल ने फॉलो करनो मत चुकाओ, क्योंकि था भी म्हारी एक फैमिली हो, थाने म्हारो वीडियो दाव, चैनल ने कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।